दिन के बाद रात तय बा आ वही तरह सुख के बाद दुख भी तय बा। जब सुख मिलेला तो आदमी कहेला ई सब हमरे मेहनत का फल बा। आ जैसे दुख आवेला उहे आदमी भगवान पे सवाल उठावे लगेला। आदमी अच्छा चीज के श्रेय खुद लेला आ हर कठिनाई के दोष ऊपर वाला पे डाल दे। आदमी जेके संजोग समझेला असल में ऊ ऊपर वाला के बनावल योजना होला। कुछो अचानक ना होला, हर घटना का कवनो कारण होला। बाकी भविष्य में का छिपल बा ई बस उहे जानेला जे ई पूरा संसार रचले बा। आ यही अनजान भविष्य से आदमी सबसे ज्यादा डेराला। जब विपत्ति आवेला तो सबसे पहले आदमी का विवेक डगमगाए लगेला। वो समय हर चीज गलत ही लगेला। बाकी समय बीतले के बाद पीछे मुड़ के देखा तो समझ में आवेला जवन दुख लगत रहल असल में वो भलाई का रास्ता रहल। बिल्कुल सही। नीम कड़वा जरूर होला, बाकी बीमारी काटे के ताकत वही में होला। अगर जिंदगी में कठिनाई ना आवत तो आदमी का साहस कबो जागत। जैसे पतझड़ बिना नया पत्ता ना आवेला वही तरह संघर्ष बिना नया इंसान ना बन पावेला। धीरज रखा, काहे कि भगवान के घर में देर हो सकेला, अंधेर ना। आजकल थोड़ा तनाव, थोड़ा असफलता आयल तो आदमी अंदर से हिल जाला। काहे कि लोग क्षणिक सुख के ही जिंदगी समझ बैठल बा। विश्वास के मतलब होला हालात चाहे जैसन हो ऊपर वाला गलत ना करी। जब भगवान पर भरोसा मजबूत हो जाला तब विपत्ति भी दुश्मन ना लागेला। आखिर में बात बस इतने बा, मन के ज्यादा विचलित मत होखेदा। प्रार्थना खाली मांगे खातिर ना होखे के चाहिए, धन्यवाद खातिर भी होखे के चाहिए।